जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। बिहनिया के सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। और कल तो ब्लॉगिंग कुछ नहीं हो पाइस संगवारी हो, तो सोचत हूँ अभी सुबह से ब्लॉग ला कंटिन्यू करूँ करके। तो ये देखो, वो बेटू के ना थोड़ा से कल तबीयत खराब हो गई रहिस हे, तो ओकर वजह से ब्लॉगिंग व्लॉगिंग कुछ नहीं कर पाहूँ। लइका के तबीयत खराब रहिथे, तो ये लगता आज भी रात में ना 4 बजे से फिर से बुखार चढ़ा ले रहिस हे। अब ये देखो, मोला देख के कैसे मोर पास आए बर रोवत हे। कैसे सोना, ठीक लगा बेटा? ठीक लगा बेटा को? ठीक लगा? अच्छा, पाऊँ, पाऊँ, आ जा। पापा के पास नहीं रहेगा, नहीं रहेगा पापा के पास। पापा जा रहे हैं करके पापा के पास गया, और मम्मा आ गई करके मम्मा के पास आ गया। त संगवारी हो, कल हरे धनतेरस, त ओकर उपलक्ष्य में सबो संगवारी मन ला धनतेरस के सबसे पहले हार्दिक शुभकामना। तो सबो संगवारी मन ला हमरो तरफ से, हमर पूरा फैमिली के तरफ से हार्दिक शुभकामनाएं। और कल जुवर, धन की लक्ष्मी कल जुवर और कुछ हेवे, का है? मेरे बेटी को बर्थडे है। तो संगवारी हो, भाई। कल पूरा कंप्लीट होही ना, तो 1 साल पूरा कंप्लीट हो जाही। तब कल के दिन में 1 साल कंप्लीट हो जाही हमारे वैभव बेटू के। वैभव बेटू कल के दिन 1 साल कंप्लीट, इतना जल्दी 1 साल का कंप्लीट हो संगवारी हो, पता नहीं चलिस हे मोर बेटा के। ना बेटा, ये छोटी तो बेटी 1 साल का। लेकिन वैभव बेटू के ना बर्थडे है कल जुवर, लेकिन तबीयत खराब है बेचारा के। सुस्त हो गए संगवारी हो एकदम, ऐसे गोदी में नहीं रहा है, तो खेलने वाला बच्चा हरे, हमेशा खिलात रहिथे, लेकिन ओ बेटा। तबीयत खराब में सुस्त हो गए, तो एक गोदी में है। मजा नहीं आता बेचारा, पहला बर्थडे, वो भी तबीयत खराब। है नहीं? काय नहीं बेटा, घुंघरू है। ये राउत नाचा बर ऐसे नाच भी नहीं, गौरा गौरी है। ऐसी नाच बेटा, अभी ये आवत है मातर। मातर में माते का मेरा बाबू? तेमा, ते है ना, राउत नाचा जैसे तहूँ नाचबे, ठीक है? ऐसे करो। अरे रे रे भाई रे, जाबो मड़ई ले, खाबो मिठाई ले, पापा दिही पैसा, ना बाबू? ओ बेटू के तबीयत खराब हो गई ना, तो ओकर लिए बनाहूँ दलिया। तो ओला दलिया खिलाहूँ, काबर के चावल नहीं खिला सकूँ, काबर कि बुखार आथे ना, तो चावल नहीं खिलाना चाहिए बोलथे बुखार में। तो ओकर कारण बेटू के लिए बना दे हूँ दलिया सुबह सुबह। और बेटू तो सोए रहिस हे। कैसे बाबू? पुतरी, पुतरी लेने आई है, देख बाबू दीदी पुतरी। अभी खेलोगे पुतरी? पुतरी खेलोगे कि पुतला खेलोगे? ए, बहादुर बोलथे। ए दीदी, बोल तो। ए दीदी को बोल तो। ए दीदी, दीदी, पापा मेरे को भी डॉल चाहिए। ए नोनी पुतरी। संगवारी हो, एकर साथ कौन कौन खेले हो? बताओ। ते खेले? हाँ। मैं नहीं खेले। तो ते लड़का ना महाराज का? लड़की मन खेलथे अक्सर। और सब कोई खेले होही ओकर से। चला ला, वैभव दलिया खा, पकड़ तो जी, वैभव और दलिया का निकालूं। जा बेटा। आ जा बेटा। आना रे। जा बेटा। मुछुआ, मुछुआ। जा, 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 गिर जी, गिर जी, गिर जी, गिर जी, गिर जी, कैसे करते हैं एकदम। जय जय श्री राम। हाँ, वो बेटा जय श्री राम करे नहीं छोड़े। ताली बजा। ताली बजा दो। हाँ, मेरे लल्ला। संगवारी हो, बेटू के तबीयत खराब है। चलो फिर निकालूं दलिया ला वैभव के लिए। 10 बजने वाले संगवारी हो, काम है ना एक को पता नहीं चले कैसे टाइम बीत जाथे मोर। सुबह से उठे रहत हूँ, एती वेती, एती वेती, व्यस्तता इतना ज्यादा हो गई ना, बहुत ज्यादा। 4 बजे से उठे हूँ और देखो अभी 10 बज गए हैं और नहाना धोना भी नहीं हुआ है अभी और कपड़ा उपड़ा भी नहीं धोआ है, कुछ भी नहीं हुआ है। बस नाश्ता पानी होए, झाड़ू पोछा होए, बस। ये देखो दलिया वैभव के लिए बन के रखे हैं, बस एक खिलाहूँ बेटू ला। सेरेलक साथ ना संगवारी हो, ओला तो नहीं खा मोर बेटा हो, ओला पता नहीं ओकर मुंह में ना ओकर टेस्ट ही अच्छा नहीं लगे वो सेरेलक के, ओकर कन सेरेलक के जगह एला खिलात हूँ। और सेरेलक से एकदम बाई चांस एक चम्मच पी लीस ना, वही बहुत है ओकर लिए। अरे वाह, पापा को देने बैठी थी तो आपको पापा फोन देख रहे हैं। अब मेरा बेटा जीबू खोल रहा है। ओ, जीबू खोल रहा है सोनू। मैं यहीं पे ला रही हूँ बेटा, हैं? संगवारी हो, ये रहे वैभव के घुनघुना, ये रहे दलिया। ऐसे ही पतला बनाथों, काबर कि पतला ही खाथे, गाढ़ा नहीं खाय वैभव, है ना वैभव? वैभव बेटा, ये ले। वैभव दलिया खाएगा? दलिया खाएगा? ये ले बेटा, लल्ला। कैसे बना है? उसको नहीं खाते बेटू। हाँ, देख कैसे चटकारा लगावत जी। आपको भी खिलाऊं क्या? यहाँ, यहाँ, यहाँ दे, पकड़, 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 पकड़ जी। ए, पकड़ ना जी। ए, वेट नहीं होवत हे, यहाँ दे। इतनी खुशी है, कैसे करना है? अच्छा। ए ले। वहाँ सही में गिरा दे दलिया ला पूरा मुंह ले। ए बेटू के मस्ती शुरू हो गई। थोड़ा सा तबीयत ठीक लगथे ना, त मस्ती एकर शुरू हो जाथे। दे बेटा, इसको मेरे को दे। एकर अभी भी खराब है, गरम है ना। अभी भी नहीं जी, अब एक आसमान तो गरम रथे जी बच्चा, ठंडा है, दे गाल वाल मन पूरा। इसको पापा को दे, पापा रखेंगे इसको। दे, ये जी रख। ए बेटा, ले। अउ दे थे सो खराब कर दी जी। कपड़ा का खराब होही? ते झिल्ली मतलब फाड़ देथे ना, ये दे, ये दे करा तो। लला, दे देना पापा को। दे देना बेटी, दे देना। देखो रिएक्शन। दे देना। दे मतलब दे, हाँ। दे देना बेटा, दे देना। ए। फेंक दिया, ए रे, ए रे, ए, फेंक दिया। बुड़बुड़ा, बुड़बुड़ा धरी। कैसे लाला? वाह। हाँ, कैसे बजाथे? काला दे, दे, दे। क्या चीज को दे, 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 दे? हैं? ये ले, इसको खा। इसको खा ना। देख, नहीं खाओं बोलत। अब कहाँ जाही और फिर जावत हो? बिंजरू, बिंजरू बाबू। आ गेंव गा। तो संगवारी हो, एहा दुकान से खास कुछ दिखाए बर बुलाए हे। चलो देखथन, आप मन के साथ में देखबो, मजा कुछ दुगुना हो जाही। तो संगवारी हो, मैं हा आज दिखाने वाला हूँ, मोर सासू मम्मी हा मोर लिए लाए हे दिवाली के साड़ी, और करवा चौथ के दिन लाडो दीदी से मोले दिवाली के साड़ी। और संगवारी हो, हमन हा तो कुछ भी खरीदे नहीं है, लेकिन मम्मी है ना, जब सुनिस कुछ भी नहीं खरीदत करके ना, तो ओ अपन हा लेके दे दिस। हाँ। तो संगवारी हो, मम्मी ऐसे तो हर साल मम्मी हा लेथे। ये तो गुनगुना भी है ना, डायलॉग है ना, ये रख, ये। तो दिखा संगवारी वाला। ये देख सकते हो संगवारी हो, मम्मी हा लाए हे मोर लिए बहुत ही प्यारा से साड़ी, ऑर्गेन्जा टाइप में है। कलर भी बहुत ज्यादा प्यारा है। कलर बहुत ही प्यारा है, इंग्लिश कलर में। ये कलर मोर पास नहीं रहिस हे। एक तो ग्रीन कलर लाए रहिस मम्मी हा, मतलब दो ठो साड़ी लाए रहिस ऑप्शंस, एक ग्रीन कलर, एक ये कलर, तो दोनों में से तो कोई भी रखस बोले रहिस हे। तो मोला मोर पास ये कलर नहीं रहिस हे, तो मैं अपन लिए यही वाला कलर के लिए हूँ। और बहुत ही प्यारा साड़ी है, सॉफ्ट है, और खास कर ना मोला ऐसी सब साड़ी मोला बहुत पसंद आथे, मोर पति देव ला भी बहुत पसंद आथे, सही बोले ना? तो कुछ ऐसी ही संगवारी साड़ी है, ऐसे ही छोटे छोटे स्टोन वर्क लगे हुए हैं और ये मा है जरी वर्क हुआ है कढ़ाई। ओ बेटू। मोर कोना कोई नहीं देखाथे कहाथे। हाँ बेटू। हाँ, हाँ। ये देखो संगवारी हो, ये हरे, और ये है नीचे के साइड। नीचे में इतना दूर तक स्टोन लगे ना, नहीं तो प्लेन है। बढ़िया तो है। बहुत वो गड़थे भी अब्बड़ स्टोन। हाँ, नहीं जी, ये नहीं गड़े, पर अच्छा लगता है, जितना प्लेन हो साड़ी उतना अच्छा दिखे। साड़ी आजकल एकदम सिंपल से एकदम मस्त मुलायम रहना चाहिए बस। तो संगवारी हो, ये रहिस मोर दिवाली के साड़ी, मोर मम्मी के पसंद के। आप मन कमेंट करके बताओ कैसे लगिस मोर मम्मी के लेकिन, लेकिन एला ना मम्मी ह ब्लाउज सिले करके तोला दे हे, लेकिन तोर ब्लाउज अभी तक नहीं सिला पाए। संगवारी हो। तो पहनबे कैसे तेला मोला बता। दीदी डिजाइनर ब्लाउज सिलथस त का बोलथे, वीडियो डाले कर ना बोल, समय नहीं रहा संगवारी हो। ते बता, पहनबे कैसे एला? मैं कोशिश करूँ कि मैं सिल सकूँ पर। एक ही दिन बस बचे हे, देख लइका के भी तबीयत खराब हो गए हे, तब वो गुनगुनावत हे। हाँ। देखो संगवारी हो, ऐसे ना खेलत वेलत नहीं है, बस ऐसे ही रोवत बस है। हाँ। ये दादी साड़ी नहीं लेंगे मेरे लिए? चलो इसको ना, इसको डालते हैं। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ना बस अतने देर तक रखत हूँ। अब कौन को दिवाली के मोर ख्याल से खरीदे सबो संगवारी मन दिवाली के शॉपिंग कर डले होहू। कैसे जी? बस मोरे नहीं होइस हे दरी, पर कोई बात कोई बात नहीं, दिवाली से पहले तो हो रहिस ना शॉपिंग तो। पहली शॉपिंग में वो छठी के समय हो रहिस हे, है ना? तो ये वाली वीडियो बस अतने देर तक थी। वीडियो आपको अच्छा लगी तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल सब्सक्राइब कर लू। फिर से मिलूँ एक नया व्लॉग के साथ, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, happy Dhanteras. Happy Dhanteras. Bye bye. वैभव बेटू बाय बोलो, बाय। ये ताली बजा के बतावा तो। ताली बजाओ। बाय बोलो, बाय। बाय बोलो, bye, bye, bye. Bye, bye, bye. Bye, bye. ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। बाय बोलो, बाय। बाय बोलो डुल्ला। Bye bye. मोरो तरफ से हैप्पी धनतेरस और बेटू के लिए विशेष। कल बेटू के बर्थडे हे, त मस्त मस्त प्यार से आशीर्वाद दुहू और प्यार दुहू। प्यार दुहू। Bye bye.